जानता नहीं कि आजकल लहसुन का भाव कितना होगा और वही की प्रस्तुत करे खातिर हमारे भोजपुरी गायक अजय देहाती जी आप लोग बीच में एक बहुत ही प्यारा भोजपुरी सॉन्ग बनौले वाली लहसुन के तो लहसुन का भोजपुरी गाना आप अजय देहाती जी सुन जाओ और प्यार मोहब्बत उनको दिखल जाए। अजय देहाती जी लिहाजा खतरी भाई लहसुन इतना महंगा बा अब का कही यही के तो हम कभी लिहाजा सुनल जाओ लिहाजा सुनल जाओ। मुरई में बसल है मोरारी मुरई में बसल है मोरारी लहसुन भाई ने सब पे भारी मुरई में बसल है मोरारी लहसुन भाई ने सब पे भारी हमरे लहसुनवा के गरम गरम भाव हमरे लहसुनवा के गरम गरम भाव आइल गाले ला दुआरी लहसुन भइले सबका को भारी आइल गाले ला दुआरी लहसुन भइले सबका को भारी। कहाँ बितावला रतिया कहाँ बितावला मतिया हमारा लग कवन सवतिया रतिया कहाँ बितावला रतिया कहाँ बितावला रतिया हमारा लग कवन सवतिया रतिया कहाँ बितावला। आलू गोभी के बहुत हाल बात मटर के आई बहार आलू गोभी के बहुत हाल बात धनिया मटर के आई बहार सबे खाता तरकारी सबे खाता तरकारी लहसुन भइले सबका बेभारी सबे खाता तरकारी लहसुन भइले सबका बेभारी। जाई लहसुन जी खत्म भइल बारी जाई लहसुन जी खत्म भइल बारी अगला सीजन के करी तैयारी अगला सीजन के करी तैयारी तब आई सबका दुआरी लहसुन भइल सबका बेभारी तब आई सबके दुआरी लहसुन भइल सबका बेभारी मुरई में बसना मोरारी लहसुन भइल सबका बेभारी मुरई में बसना मोरारी लहसुन भइल सबका बेभारी।